हाय दोस्तों, हम भोजपुरी गायक सुनील राव की तरफ से तमाम भोजपुरी भाई लोग के नमस्कार और प्रणाम बा। आज कुछ अलग करे के बा। अब कुछ टाइम निकाल के आई जा, हमारा गीत के वीडियो के देखे जा। आज के लुक देख के आप लोग के कुछ एहसास भइल हो कि आज लगता कुछ अलग होखे वाला बा। ये लुक जो बाटे ई औरत के लुक बा। कहल जाला भोजपुरी में कि जब जैसन तब तैसन आ ना करे तो मरद कैसन। तो भैया जब जैसन तब तैसन करे के पड़ेला। तो आज के जो गीत बा उ बा गाँव में माई बहिन जब केहू के घरे लइका होला तो बैठ के गावेली जा, मतलब कि सोहर। तो आई जा आप लोग के सोहर गा के सुनाए वाला बनी। ताई जा स्टार्ट करी जा। कौने माँ से बाबा मोर बियाह कैले, कौने माँ से विदा कैले हो, ललना कौने माँ से लिहल जनमवा, आंगनवा उठल सोहर हो। ए बबुआ के पापा कुछ नेक जोग देव हो, कौने माँ से बाबा मोर बियाह कैले, कौने माँ से विदा कैले हो, कौने माँ से बाबा मोर बियाह कैले, कौने माँ से विदा कैले हो, ललना कौने माँ से लिहल जनमवा, आंगनवा उठल सोहर हो। ललना कौने माँ से लिहल जनमवा, आंगनवा उठल सोहर हो। रहरी के दाल रहरियावन लागे, भात देखी होली बारे हो। ए बबुआ के बाबा तोहर पोता बढ़े, रहरी के दाल रहरियावन लागे, भात देखी होली बारे हो। ललना कौने माँ से लिहल जनमवा, त देहिया मोरा भारी भइली हो। ललना कौने माँ से लिहल जनमवा, त देहिया मोरा भारी भइली हो। घरवा जे रहिते बलमुआ त चुरकी उखाड़ी लेती हो। ए बबुआ के दादी कुछ देबू हो, कंकी सिकड़ी कुछ भी दे दो। घरवा जे रहिते बलमुआ त चुरकी उखाड़ी लेती हो। ललना लाते लाते खूब लतियती, त भरता उतरी लेती हो। ललना लाते लाते खूब लतियती, त भरता उतरी लेती हो। नमस्कार, कैसन लगल आप लोग कमेंट बताई जा। ये सुनीलवा के आशीर्वाद बरसाई जा। धन्यवाद।